তোকে কাল বললি না পূজারি বাবাদের বেড়াইতে বিবাহ না বললি, বিবাহ হয়ে গেলে লেখালেখি পাইরে পিসবে কি নাই না ভোয়া লেখি নানি আছে না নো বালিকায় না নীলাগনা বলুন বলুন ঠাকুর গেলে না ये तो लेखी के जबरदस्ती लेखी नहीं बोले से बोले ये लेखी के जबरदस्ती लेखी के जानिस लेखा लेखी पाइरेले जमती खेला किसबे की नहीं ना बोया ये दे वो ये कोको ये या ओ बोलती के नहीं ना बोया ये आसी करी यारी लेखी के मैं ऐसा करूंगा मैं पैसा करूंगा मैं ढोला मैं चांदी है मैं हीरा है बोलते रे जानिस काय आहे ना छीडकुआ आल छीडक काय बोलसी আছে काय बोले से थक करने लगा बोले से ये ना बाबू मोरला लोकारी उनकी बोलवाई ताना अच्छा चिंतक ना अच्छा चीदा काय बोलसी আছে तूने मारी एंटिया फिर ने बजी घंटिया करती আছে গলা আপে মানবা মতে মোরা উচিবে আপে কোন খাইবে আপে নবল আপে ঝিলি মারবে মতে ডিস্টার্ব করুছিবে মারবে তাকু মারবে সুন্দরী আসিটা সুন্দরী লাভ ইউ কাম অন বেবি আতিকে ইয়া আকো সুন্দরী